1700 ते 1800 लोक छ। पालखी काढते ते सेवा भायार। मग सचिव उत्तम प्रभू जाधव, रेवाळो गढोळी, गढोळी अंबरगड ते पौरागड, पायी दिंडी सोहळा, ही आमार पालखी दरवर्षी परमाणे, येई वर्षी 20/7/2027 रोजी पालखीरो रवाना यो। हमारो पहिलो मुकाम अंबरगड, संत श्री ईश्वरसिंग बापू इंदूर ठिकाणे पर्या पेलो मुकाम। एर बादे माई वतेती हमार पालखीरो मुकाम दर मुकाम, मुकाम दर मुकाम हम आते ताणी पोहोच गे छा। हमार पालखी माई खूप काही व्यवस्था वेरी छ। पाणीर पियेर सोयी, जेवणेर सोयी, रेयेर सोयी, संत रामराव बापूर आशीर्वादेती 91 जन्म उत्सवे कारण हम पौरागड येत जारे छा। हमार पालखीर माई जवळजवळ 1700 ते 1800 लोक छ। हम से एके विचारेती, एके मने भावेती जारे छा। आणि ई बापूरो गुरु पौर्णिमा निमित्त ओरो वाढदिवस साजरो करेर बादे माई हम 12 मिनार बादेर माई वेक ये जाया। सेवालाल महाराज की जय। गुडे माई म्हणजे आपण पेले बाप, दादी, दादा आंगड्या खांदे पर पालखी काढते ते सेवा भायार। कारण की सेवा भाया पावले पावले माई यज्ञ वच करन सेवा भाया के मेलो छ, एकीरो धजा लगाव रे गोरमाटी, जत एकीरो धजा रिय, वत सेवा भाया जरूर हजर रेवावच। आणि आपलो जे जारी छ पालखीन म्हणजे जन्म सोहळा रामराव बापू 91 वाढदिवस म्हणजे गुरुपौर्णिमान बापूरो जन्म हुयो आणि कोजागिरी पौर्णिमान बापूरो अंतविधी वेगी। ओ रामराव बापून आपण एक मागणी मागा सेवा भाया, हम सकिया दकिया तारे सोबत आरे छा, ये से सकिया दकिया पर तार नजर रे देस। आणि ये गोरमाटी जे छ, ये गोरमाटी से के एके धजा हेट रे द, जे मार गोरमाटी समाज आरो तारी नामेती आरो छ, इनुन सेन तू आशीर्वाद द सेवा भाया, अतरा बोलन तारी मार दी शब्द समाप्त करू। जय गोर, जय सेवालाल। म टेपरा वादक गणेश टकर, हमार तांडे टीम छ, जेणेकरून हम जे साले ते हम 5 ते 10 साले ते हम ये पालखी झटरे छा की बा हमेशा लोक हमेशा सहकार्य छ की बा तम एक काम कर, तम तांडे माई जे लोक छो गणेश टकरेर आणि आजूबाजू जे भी आपण जे 52 गामेर जे लोक छ टेपरा वादक, वो भी हमेशा सहभाग कररे छ। और सारू हमेशा जय सेवालाल। हा, की बात देखो, पालखी माई हर एक गामेर टेपरा वादक शामिल वेवो, हमारा आस नम्र विनंती छ। कारण का एकांदी टेपराती आपणे काही भी आपणे पलंग शोभा आवा छे, तम कियो बा सवार तम तमार तांडेर लोक छो, किंवा तम टेपरा वजारे छो, हाई कररे छो, वसो की कोई नाराजी नहीं हो, कारण की आपणे सेवा भाया से फक्त आपण एकच सेवे। हा, ओर सारू काही नाही, आपणे पगडी जे जायचं आपणे ना, ओर सारू आपणे रमते, गाजते, टेपरा वजाते, पालखीला शोभा लाया, कृपा ही आपलं काम छ। जय गोर, जय सेवालाल।